अभी सुबह के समय हे ना, तो चिंटू हर पूरा फ्रेश होगे, खा पी लिए हे, है ना। ओखर बाद भी एती तेती भगत हे, तो एती बर हमर मन के भी काम हे, तो काम करे ल नहीं देही कहिके ओला धान दिए हन कमरा म। तो देखा कैसे दरवाजा के नीचे ले ना झांक झांक के देखत हे, अउ चिल्लावत हे अम्मा ला, "अम्मा दरवाजा खोलो, मामी दरवाजा खोलो," ऐसे कहिके चिल्लावत हे, अउ झांक झांक के देखथे दरवाजा के नीचे ले। तो एला मैं बंद करके रखे हव, अगर अइसना नहीं करहूँ त एह मोला कुछ काम करे नहीं देही, तेखर सेती। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी मैं बेग म सिर रख के लेटे हव, अउ तैयार हो गए हव मैं हा जाए बर बिलासपुर, है ना। बिलासपुर जाने वाला हन हमन। हमन बोले तो मोला छोड़े बर जात हे गोलू हा, अउ नानू भी बोलिस हे कि महू घूम के आ जाहूँ कहिके, त ओहू जावत हे। त जैसे कि चिंटू के तबीयत खराब रहिस हे, त 5 दिन तक कम से कम दवाई ह काम करे म लगही, ओखर पहिली बिल्कुल भी असर नहीं करे कहिके कहे रहिस हे, त 5 दिन से ज़्यादा होत हे, त पहिली से थोड़ा सा सुधार हे। सो हे अभी, मैं बात करत हूँ त हड़बड़ात हे। त पहिली से थोड़ा से सुधार हे, मतलब काफ़ी सुधार हे। जो लगातार खांसत रहिस ना, वो खांसी नहीं आत हे अभी। तो अब तबीयत ह तो मौसम के हिसाब से लगेच रही, है ना, थोड़ा बहुत हे सर्दी, तो देखबो। ए दे ला भुलात हव, दे दे तो, एमा हे अलमारी में एकर रिपोर्ट ह। तो जैसे कि फेर बढ़ही या फिर तबीयत खराब होही, तब उहें के डॉक्टर ल देखाबो, है ना। तो ये रही चिंटू के रिपोर्ट। ए रख लिए हव मैं चिंटू के रिपोर्ट ला, कभी भी जरूरत पड़ सकत हे, है ना। तो मैं रख लिए हव, एखर एक्सरे रिपोर्ट हे अउ एखर ब्लड टेस्ट होय रहिस तेन अउ दवाई उवाई के सब एमा लिखा हे, तो सब ला मैं रख लेथव। अउ अब जाए के समय हो गए हे, त कोनो जगह ले भी जाए के समय थोड़ा से अजीब लगथे ना, त मोला थोड़ा से अच्छा नहीं लगत रहिस हे, त लेट गे रहेंव ओखरे सेती। अब जाना तो हईच रहिस हे, तो कल नहीं तो अभी सही ऐसे, आज नहीं तो कल, कल नहीं तो अभी, ऐसे टाइप के तो जाना तो हई रहिस हे। तोला सब कतका पसंद करथे तेन ह। Hello guys. तोर कमेंट आ रहिस हे। जेन मन तोला याद करथे तेखर बर कुछ बोल दे। जेन मोला याद करथे तेखर बर बहुत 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 धन्यवाद। मोला बहुत याद करथव, पर ओखर चेहरा ल देखे नहीं हव। कोन हे भाई, कैसे, ताकि मुँह तो जाना मोर कतना फैन हे हा। मुँह ला देखे के बहुत इच्छा होथे, बहुत बहुत मुँह देखे के इच्छा होथे कि कोन हे वो। है ना? धन्यवाद भाई। त अभी हमन सीधा तखतपुर म बात करे हन, तो पूरे हमन तखतपुर पहुंच चुके हन। तो अब मोर मोबाइल म भी चार्जिंग नहीं है ना, तो बस इहें तक सफर के रास्ता ह, सफर के रास्ता का का निकलत हे मोर मुंह ले। तो अब घर जाके मिलबो। अभी हमन आ गेन घर, अउ मोर मोबाइल म एक कनी चार्जिंग नहीं रहिस ना, तो अभी मोबाइल ला चालू करत हव। चार्जिंग करे के बाद म आके मैं चेंज वेंज कर ली हव, अउ यहाँ तक के मोबाइल म धड़ाधड़ मैसेज अउ सबके नोटिफिकेशन आ जात हे। हाँ बेटा, मामी से जा मांगना ना। हाँ, तो मैं का कहत रही हूँ, आए के बाद चेंज वेंज कर लिए हन, अउ आए के बाद ना नानू हेल्प करिस हे, तो ओखर मदद से जल्दी से दे खाना भी बन गए हे, अउ सब्जी बस में थोड़ा से अउ देरी हे। मत ना रे, मैं का करूँ फिर ना, अब बक्का जतो मैं, चलो दी। देख ना, जेला नहीं तेला छुअत रहिथे। तो आप मन ला सब्जी ल दिखात हूँ। ये तो ए रहिस हमर सब्जी, देखा कैसे खलबल खलबल चुरत हे, डबक डबक के, है ना। तो अभी चुरत हे साग, बस थोड़ा अउ देरी हे, तो फिर बन जही साग ह। अरे बेटा, मोर दाई ददा, चल उधर, चप्पल पहनो। आके तो 1 घंटा इसने ताला चाबी के चक्कर में हमन बाहिरे में बैठे रह गए रहे हन। अब थोड़ा देर के बाद इंकर जाए के टाइम हो जही, तेखर सेती अभी आए के बाद में ना खाना ल बनाए के चालू कर दिए हन। खाना बन जही त खाना वाना खा के जाही मन ह, तेखर सेती जल्दी बनात हव, नहीं तो फिर रात के अगर रुकना रहती त रात के बनतिस ना। अब नहीं रुकाए तो जल्दी बनात हव खाना। तो देखा कैसे मोर भुखर्रा भाई मन इंतजार करत हे। भूख लगत हे का तोर मुंह ला देख के तो इसने लगत हे। काहे संगवारी हो, खुशबू बिकट आत हे। कतेक तुमन ला मैं देख तोपे हाँ, एमा बांधे रहिस अपन मुंह ला, अंगना में घलक रहिस हे। खुशबू आत रहे ना तो भात काला खाते हैं, तेकर सेती अपन मुंह ला बांधे रहे ना। अब सहन नहीं होइस, भात साग बनते वाले हे, अतका कस भात खाऊं, अतका कस भात खाऊं। का बताऊँ, भात के चलत हूँ साग ला। खुशबू में पेट भर गए हे कहीं। गोलू हर तो विष्णु भगवान कस सोए ना, ओकर गोड़ ला चपक ना। मैं लक्ष्मी माता हूँ। ओ लक्ष्मी माता बने, ओ विष्णु भगवान बने, इसने सोए रहिथे त गोड़ ला मिसथे ओकर। ऐसे ऐसे नांगे। जा ओखर मुरसेरिया में। अउ चिंटू ह ब्रह्मा हे, तोर बोर्री ल निकले। अब ए ह ना बेड ह समुद्र हे, है ना? ये समुद्र हे, वो घर। हाँ, तोर सैया हे। हाँ, वो नांग सांप के गद्दी हे। अब ए ह ना तालाब, नदी, तालाब हे। कामा रहिथे? तालाब म रहिथे, समंदर म रहिथे ना? ब्रह्मा भगवान ह सब के सृष्टि के रचना करे, लेकिन भस्म कर दी। त काबर उतरत हस बेटा, का चाही तोला? हाँ बेटा। हाँ, चल बिस्तर में चल त। चलो बिस्तर में चढ़ो। हाँ, अपना छोटा कैंट दिखा दे बेटा, छोटा कैंट कहाँ है, दिखाओ। तो चला भाई, मैं सब्जी लेके पइताऊ चेक कर देथंव, है ना। इंखर मन के उत्सुकता बढ़त जाथे। चलो और चेक कर लेते हैं। ए दे रे गोलू, आज देखबे त बड़े बड़े पीस रहिसे, चुरतिस कइसे? रसा, रसा त खाथा ए दे। सबे झन रसा मांगही, हमू रसा म खाथन। हाँ ना बेटा, देत हँव रे, जा ना रे। गोलू ह खाना पीना के मामला म जादा एक्सपर्ट हे ना, त ओखरे मेर देखवात हँव। अपने ह कम रसा उतारथे, वो अपने ह जादा रसा मांग मांग के खाथे, त मैं सोचेंव त खुद से देख ले कहिके। ठीक तो हे, बंद कर देना, अभी सोखही तो। चल, हो गया, बंद कर दो। झारा म खोबे तो इसने लगथे। चल, बंद कर। लेवा त फेर भाई, ए मेर चटाई बिछा लेवा। इंतजार के घड़ी अब खतम हुई। ए खुशबू म पेट भर जाए के नाक ला छपक छपक के, छपक छपक के बिचारा हे, एतका बेर ले रहत हे, नहीं तो भात नहीं खवाही कहिके। अउ एला तारा ल टोरई म गोलू के हाथ म लाग दिए हे, देखा दे त गोलू। पटकू पहिने ल नहीं आवे, तभो ल पटकू ल पहिर लिए हे। ये दे, तेखर ले देला देख लेवा। सब रसा खवैया हे। तो ये दे बन गए खाना हा। अब अभी टाइम का होए, 4:30। त इमन ला जाना भी हे घर, त पता नहीं मन अब रुकत हे कि नहीं। मैं रुके ल कहत हँव, नानू के भी मन हे। अब ये गाड़ी चलैया ह का कहत हे, अब यही जाने। ये दे बैठ गए इमन खाए बर। उतना काफी है नहीं? अभी तो पहला है, देख, एतके पर कितना लेबो? हाँ। कुकरी साग मोर फेवरेट साग है, जानत हव तुमन हा। हाँ। कुछ ला मत दे, कुकरी माय लव। दिल ला चीर देथे। चीर देथे, त फेर जुड़ देथे गई। अरे, दिल ला चीर दिस, अउ दो आहित फेर दिल ला जोड़ दी। बात यार पहले। ऐसे। ओ काखर हे नानू? इधर कोपरा है डायरेक्ट। हैं? इधर डायरेक्ट दोनों झन के कोपरा है। टठिया। हाँ, टठिया। सुबह हो चुके हैं ना, सीधा सुबह हमन मिलत हन। रात के मैं वीडियो नहीं बना पाए हूँ। उमन गइस हे त मैं चिंटू ल मोबाइल ला धरा के बैठार के भुलवारत रहेंव त ओखर बाद फेर जीतू आ गिस हे, तहन चिंटू के तबीयत खराब हो गे रहिस हे। शाम कन के इहाँ आए के बाद ओखर तबीयत खराब हो गिस, समझ जावा। अब सफर सूट नहीं करिस हे के का चीज़ के वजह से, लेकिन एखर तबीयत खराब हो गिस हे, त रात के दवाई पियाए हन ना जीतू। तब एदे अभी बुखार उतरे हे, सुबह भी पियाए हन। तभी चिंटू का करत मैं दिखात हूँ। का करत हस बेटा? अपन हाथ में बिस्किट खात हे। देखो इधर देखो, ये टाटा कर दो। ये कोन है बेटा? अच्छा है। कोन है? श्वेता इसे मारथे कहाथे। अच्छा। हव, कल मार दे रहिस ना परसों। अउ मैं ह ना अभी जस्ट एदे बर्तन धो के आए हूँ। अउ एती बर सुखात हे दाल, बड़ी, झुरका सब ह। मैं नहीं रहेंव ना तो ये सब खराब होत रहिस, कीड़ा आत रहिस, तो सुखा दिए हन बाहर में। ये सब कचड़ा देखा, बाहर के हालत कैसे दिखत हे। पानी चलिस ना तो पूरा गिरे हे पानी ह। और सब कपड़ा मन हमर सुखात हे बाहर में। अउ ये रहिस अभी हमर घर के हालत, बर्तन ला जमाए नहीं हव। ये दे, कुछ यही तरीका से हे। अउ मच्छरदानी ला ओ दे लगा दिए हे एकर पापा ह। अभी निकाल दिए हन, मतलब रात के लगा के सोए रहेन ना जी। त महूँ बैठ लव अब, मोजा ल पहिना के रखथन एला। निकाल दीच रे चिट्टू के डैडी, सब ला खाइस हे बिस्किट ला। दू ठो बचे, देन बेटा महूँ ला। दे दो ना, सही में दे दी। खा बेटा खा। तब का करी, थोकन बैठ के सोचबो, ओकर बाद फिर करबो, है ना।